करुणा की सेवा। सर्व सुखां रो सुख नाम, मां पर कृपा कीजो, भव सागर मूं तार गुरुजी मने अपणो कर लीजो गुरुदेव। राजपाट सुख साहिबी वचना सुत नारी, इतरा सुख मैं नहीं मांगूं, मने आण है तुम्हारी। कंचन मेर सुमेर गज हस्ती का दाना, ए गुरुदेव, कंचन मेर सुमेर गज हस्ती का दाना, करोड़ गऊ देऊं दान में तोई नहीं नाव के समाना। करामात करतूत है, बैकुंठां रा बासा, इतरा सुख नहीं मांगूं, तब लग म्हारे पिंजरा में सांसा, म्हारे शरीर में सांसा है जद मांगणे कोनी जाऊं। मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपणे के काजा, परमारथ रे कारणे मोय मांगत कोनी आवे लाजा। परमार्थ रे वास्ते, यानी गौ दान, कबूतर दान, ब्राह्मण दान, कन्या दान, ई परमार्थ रो जो भी काम है, बीरे वास्ते मांगता म्हाने लाज कोनी आवे, ए लाज करणी भी कोनी। जठे भी जाओ, परमार्थ रो काम पहली। मैं तो रोज गौ माता रे वास्ते दौड़ां, मांगणो जितो मांगां, रोज मांगां। राते झुंझुनू में हा, भगवान गौ माता री कृपा हूं 40 लाख रुपया भेळा विया। परसों शाम रा सीकर में हा, भगवान गौ माता री कृपा हूं 80 लाख रुपया भेळा विया। रोज गौ माता रे वास्ते, और मांगणो भी चाहिए, परमार्थ रो काम है। धर्मीदास जी री वीणती, सतगुरु सुण लीजो, अंतर पर्दा खोल मोहे दर्शन दीजो, एक भक्ति रो दान म्हाने दीजो, देवां रा देवा, जन्मदार नहीं भूलूं, करूं थाने चरणां री सेवा। जय हो, जय। वाह भाई गणेश। हाँ, मिलाओ, मिलाओ। अठे कई कैमरा लागोड़ा है। देवो अंगूठा रो फटकारो। हाँ, थोड़ो चूनो तेज राखजो। नहीं, लुको मती बोले, म्हारी तो निजर पड़ गई। महात्मा और कहे भाई, एक घड़ी आधी घड़ी, एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियाद। तुलसी संगत संत की जरा कटे करोड़ अपराध। सतसंग घड़ी पल एक री और तपस्या वर्ष हजार। तोई बराबर नहीं तुले, मुनि सुखदेव कर्यो विचार। एक गुरु महिमा री वाणी और फिर बाद में थारे पट्टो भी फाट जाए, कोई अडोगणी योड़ा बैठा है कि भाई ओम जी छुट्टी करने देवे। हाँ, तो भी भगवान की कृपा राखी कि 5 बजे ताईं मामलो ठीक है, म्हाने फारो मिल जावे थोड़ो, मैं थोड़ो हाँ मार लां, जय बोले जी तो। हाँ, भजन की रूंखड़ी म्हाने सतगुरु दीवी बताए। देखो, चोखी चीज देवे जण किता राजी वेगा, फलाणी चीज म्हाने बे दीवी। यादगिरी वे ना, आदमी बीने हमाळ न राखे, बटुआ में राखे, या बीरो ताबीज करावे, जकी भी चीज देवे आपां ने, बी चीज ने आपां कित्ती रुखाळ न राखां, और जब भी बीने देखां जण याद आवे कि आ चीज म्हाने फलाणा राम जी झालामणिया में दीवी। तो ई दुनिया में भक्त शिरोमणि मीराबाई बहुत सुंदर बात बताई। और बताई तो संत सब आप आपरी बातां बता गया, लेकिन ग्रहण करबाळा रा भाग मोटा। अर जका ग्रहण करी, बांरा नांव धरती माथे अमर वेगा। गृहस्थी बण्या जनक जी महाराज जेड़ा, बैरागी बण्या सुखदेव जी महाराज जेड़ा, ध्यान लगायो धुरजी महाराज जेड़ो, नेम राखियो नेमा जी महाराज जेड़ो, टेक राखी पेला जी महाराज जेड़ी, बेटा विया श्रवण जी महाराज जेड़ा, माता वेगी मैणावती जेड़ी, भाई वेगा भरत जी महाराज जेड़ा, दासपणो करियो हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी वेगा मोरध्वज राजा जेड़ा, सती वेगी अनुसया जेड़ी, सूरा वेगा तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति करी मेड़ताणी मीरा र काल वाली कर्माबाई जी महाराज जेड़ी। ए नांव अमर करगा। हाँ, अमर तो आपां ही करियो कासा नांव। तीन चार हेर में पलोटिया है। कोई ने बोल देता कोनी, कॉर्नर प्लॉट है मारे कने। अब कॉर्नर प्लॉट के हमादी ले, भजन कितो करियो, आ बता पहले तो। तो दान कितो करियो? गौशाला में कटे कोई दान करियो, कोई सफोखानो बणायो, कोई प्याऊ बणाई, कटे कोई 40, 50, 100, 200 रूंखड़ा लगाया कटे चौराया माथे, या कटे आंखियां रो लेंस लगावणो कोई कैंप लगायो, या रक्तदान शिविर लगायो, या कोई परमार्थ रो कटे गरीब गुरबा री कोई बेटियां परणाई, कोई काई काई करियो बता। बोले, ए मैं तो हगळा हूं लारे हूं। जण ओ तो थारो स्वार्थ रो काम है भाई, ओ जको भेळा करा, ए तो स्वार्थ रा, परमार्थ रो काई करियो कि दुनिया आपां ने जाणे कि नी जाणे, पैसो कमाया पछे आपां ने कोई पाड़ोस गांव वाळो ओळखे कि नी ओळखे, सबूं मोटी कमाई तो आ, लोग आपां रा नंबर सेव राखे कि नी राखे, आ सबूं मोटी कमाई है। कटी रात रा ही फोन कर आपां कोई री गाड़ी छुड़ाई कि नी छुड़ाई, आ सबूं मोटी कमाई है। कटी फंस्योड़ी गाड़ी वे आपां रात रा फोन उठार, हाँ, आ सबसे बड़ी कमाई बताई है। तो महात्मा मीराबाई जी महाराज कहो, घर सुकरा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय, 2.5 पाउंडा जमी मांगी बा पसरी पाताळ के माय। देखो, बिलाड़े रो राजा वियो बलि राजा, बिलाड़ो बलिराज रो, मैं आई रो थान, अरे गंगा बेवे गोर वे तुम नितरा कर लो सिनान। हाँ सोन जी, राम राम सा, राम राम सा, बोलो। हुकम। हाँ, पापा रो कोई नाम बोलो। ठीक है साहब, हाथों हाथ बोलो सर, चालू राखो। लाइव लिंक मिल गयो थाने एसएस खींवसर यूट्यूब चैनल। ठीक, ठीक, ओके सर। देखो भगवान की कृपा, भाई श्री सोनाराम जी आपरे गांव रा, गुमनाराम जी डूडी रा मोटियार, फौजी साहब लाइव देखे है और आप लाइव देखता देखता 11,000 की राशि झालामालिया में गौ माता रे वास्ते दे रिया है। जोरदार ताली बजाए स्वागत कराओ साहब, स्वागत कराओ साहब। बोलो भारत माता की, बोलो गौ माता की, अमर शहीद रमेश जी डूडी साहब की, बोलो कर्माबाई जी भक्त शिरोमणि की जय हो। यार आपने याद भी वेला, भक्त शिरोमणि कर्माबाई जका ठाकुर जी ने खींचड़ो जिमायो, बारो गांव हो नागौर जिला में मकराणो। अबे तो मकराणो बड़गो कुचामणो डीडवाना में, पहली नागौर जिला में वेतो मकराणो। नागौर जिला में मकराणो, मकराणा में गांव कालवो, कालवा में जीवण राम जी डूडी रे घर में जलमी कर्माबाई जाटणी। ताली बजाओ एक बार, आपरे कुल कुटुंब में परिवार में नाम रोशन कर दियो। हाँ, तो सोनाराम जी भाई साहब री तरफ से 11,000, कोई डायरी में लिखो तो लिख लियो। हाँ, ताकि याद रहे आपां ने भाई रात इतो गौदान आयो। हाँ। तो बिलाड़ा रे में राजा हुआ बलि राजा। हाँ, और कोई देणी चाहे तो आप, ओम जी कने डायरी है, बटे बटे दे दो। हाँ, आगे दे दो। अठे उठ उठ हगळा नहीं आ सके। हाँ, सरपंच साहब लियो। हाँ। बिलाड़ा रो राजा बलि राजा, आ बड़ा प्रेम सुणता रहो। अड़तावणी करूं कि नहीं करूं? हाँ। हाँ, जरूरी है साहब, क्योंकि खाली लगाए लगाए खावा जण पेट कोनी भरीजे, चूरन खाणी चाहिए। भजन ने पूरा ने खोलनो। हाँ, ठा होरी पड़े। हाँ। और वैसे झालामणिया में मैं तो 10 साल, 15 साल पहले आयो, बड़ो अच्छो प्रेम ई नगरी रो। हाँ, पूरा मैं तो साहब ने, सिंगर साहब निवेदन करूं, आपरे गोदावास झालामणिया तो कश्मीर का टुकड़ा है साहब। बहुत बहुत आभार है, गांव रा इतना प्रेम है साहब। मैं भोजन करता 10-15 जणा माने कने ऊभा रहे। हाँ, गरम गरम कचौरियां फलका देखो पूछो मत। हाँ, बड़ो अच्छो प्रेम है साहब। आशा नहीं, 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 कने ऊभो रहे जीमाणो भी बहुत बड़ो प्रेम है साहब, कि आपणे अतिथि आया है तो आने कने ऊभा रहे जीमावा। हाँ। हाँ, बन दियो। पीछे दियो। घर सिरियादे रूंकड़ी, भक्त पेलाद परखण जाय, पिता हिरणाकुश कोप करियो बा पसरी खंबा के, खंबा में भगवान प्रगट वेगा। देखो, हाँ, जलम गोटी है। चाय ने देखे तो आदमी 20 घंटा काट सके, बस बगलो दीखणो चूल्हा माथे चढ़ियोड़ो। हाँ। तो पिता हिरण्यकश्यप प्रहलाद जी ने बहुत कष्ट दिया और शास्त्र कहवे कि 52 कसौटी कष्ट दिया। डूंगर माथूं गुड़ाया, पागल हाथी रे पगां में नाख दियो, समंदर में डुबोयो, होळका रे भेळो अग्नि में जळायो, लास्ट में भी मरतो कोनी दिख्यो जणे एक खंबा ने रातो कर अग्नि हूं और कह्यो, बता तेरो राम है जणे खंबे में बाथ भर ले। अब वो प्रहलाद जी ज्यूं बी खंबे रे कने गया और बी खंबा रे में बा आंच आई, अग्नि की तप आई। विचार करियो, अबे म्हारी मौत पक्की है। अर भगवान ने ठा पड़गी रे, भगत रे मन में शंका होगी और भगवान हाथों हाथ बी खंबा माथे बाळोड़ी कीड़ियां, बाळोड़ी कीड़ी ने चलती ने देखी, उण दिन बाळोड़ी कीड़ियां पैदा हुई। प्रहलाद जी मन में विचार करियो, रे, इतो छोटो जीव है बाळोड़ी कीड़ी, बीने ही भगवान कोनी मरण दे। अरे मैं तो भगवान को दास हूं, मने कांई मरण देला। जाय खंबा में बाथां भरी, खंबो बिखर गो। खंबो बिखरता ही खंबे में भगवान नरसिंह प्रगट विया। बोलो नरसिंह भगवान की। क्यों प्रगट विया? कि हिरण्यकश्यप जको प्रहलाद रो बाप हो, वो महादेव जी री भक्ति करतो। अर महादेव जी री भक्ति करता करता एनकी भक्ति करी साहब, एनकी भक्ति करी कि महादेव जी अति प्रसन्न वेगा अर कह्यो, भगत मांग, मांग। जणे महादेव जी कह दे मांग, अबार आपां ने महादेव जी कह दियो मांग, जणे आपां कांई केवां कि बिना तेल बळे जकी हवाई जहाज दे। हवाई जहाज तो दे, बिना तेल बळे जकी, ताकि घिलवणो काम कोनी, सीधो सड़ सड़ ऊपर ऊपर ही। अब हिरण्यकुश ने महादेव जी कह्यो मांग, हिरण्यकुश कह्यो मने देवो अमर वरदान, अमर, अमर यानी मैं कदेई मरूं नहीं। कियो जा, केड़ो चाहिए तने? बोले, दिन मरूं ना रात मरूं, बारे मरूं ना मांय मरूं, ऊपर मरूं ना नीचे मरूं, लोऊ मरूं ना लकड़ू मरूं, अस्त्रू मरूं ना शस्त्रू मरूं, लाठीऊ मरूं ना घोचाऊ मरूं, एकू लगाई 12 महीना तक नहीं, चेतू लगाई फागण तक नहीं, जनवरी लगाई दिसंबर तक नहीं मरूं। अर महादेव जी सील ठोक माथे साइन कर दिया। जा तथास्तु, मौज कर। अब कोई आदमी ने कह दे कि तू तो मरे ही कोनी, जण वो कांई करी? रोड माथे पींटिया ही पींटिया बिके री वो तो। खेलो करणो जी तो करी साहब, क्यों बस बीने कह दियो तू मरे ही कोनी जणे, वो तो बस गाड़ी ने ओवरटेक में यूं यूं करी, हाफ करे जी। हाँ। अब बीने तथास्तु रो वरदान दियो और वो तो शहंशाह बण गो साहब, चार तो बटन खुला, दो तीन आंगलियां में बींटियां फेर ली, गळा में खोटोड़ी हांकळ फेर ली, बैठो, अनीति करणी हरू करी जिती करी। कांटा बिखेरणा जिता बिखेरिया साहब, चोखी चोखी गाड़ियां आवे जका ने वो पिंचर करे। यूं कर धरती माथे बीरो अनर्थ बहुत ज्यादा वर्चस्व घणो वेगो। अर वो मिनखा ने दुख घणो दियो, जण वो कांई करियो? भगवान ने ठा पड़ गई रे, यूं वो तालियां मंडावणी हरू करी जण धान तो वो मुंटो ही रहूं दे कोनी। अब इने ठाणे करणो पड़ी, जण भगवान कांई करियो, बीरे घर में प्रहलाद रो जलम करियो। भगत रो जलम वियो, भगत बीज पलटे नहीं, जो जुग जात अनंत, ऊंच नीच कर जन्म लेवे तो ही रेवे संत को। भक्ति भाव से नीपजे नहीं भक्ति रे वंश। अरे हिरण्यकुश रे घर में तो प्रहलाद ने जलमायो और उग्रसेन ने जलमायो कंस। अब देखो राशन कार्ड ने उधेड़ण आळो पाछो घर में जलमियो है। 12-13 साल की बींकी उम्र है, वो राम राम करे सा। जणे कोई दो चार पांच जणा जार कह्यो, कांई राजा साहब, थे तो कहो, अठे गांव में म्हारी म्हारी चले। कियो बस म्हारी चले? कियो थारी औलाद तो थारो नाम कोनी ले। कियो कुण कह्यो? मैं देखियो वो राम राम करे। स्कूल में जाओ तो ही बोर्ड माथे लिखे राम राम। थारी औलाद ही थारा किया में कोनी। थे लोगां मूंडा आगे कांई फोरवां? इयां कर परा ने हिरण्यकुश ने आयो गुस्सो, वो आंख्यों देखियो, कियो रे म्हारी औलाद तो राम राम करे, म्हारे दुश्मन को नाम लेवे। अब इयां कर, अर वो प्रहलाद ने दुख देणो हरू करियो, देता, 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 लास्ट में वो खंबा आळो मामलो वियो, अर खंबे रे में वो बातां भरी, बातां भरता ही भगवान ने तो बीने खत्म करणो, कि अभी रो घड़ो भरीज गो है, अर अभी ने टेम तो निवेड़ना में ही। लाखों किलोमीटर दूर सफर तय करके बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद, गुजरात, तमाम राज्यों से यहाँ प्रवासी बंधु अपना व्यवसाय छोड़कर माता जी के भरोसे और यहाँ पधारे हैं। आप सबका बहुत बहुत स्वागत। माजीसा आपका भंडार भरिया राखे। बहुत सारे जनप्रतिनिधि अपना बिजी शेड्यूल छोड़कर माजीसा के चरणों में हाजिरी देने के लिए पधारे हैं। आपका बहुत बहुत स्वागत। तो आज रो आयोजन माताजी रे चरणा में, जैसा भोपा जी जगदीश जी का आदेश है, कुछ बोलियां रो आयोजन भी राख्योड़ो है। चार पांच तरह की बोलियां हैं। जिरो आपां सब लोग लाभ लेवांला। सबसे पहली बोली है महाप्रसादी की। सबसे प्रथम बोली रखी गई है महाप्रसादी की। जो भी महाप्रसादी की बोली लेंगे उनका भी मान सम्मान होगा मंच पर, और इस मेले में उनके नाम की प्रसादी का भोग माजीसा के, भोमिया जी के चरणों में चढ़ेगा। पूरी बस्ती नगर इस प्रसादी का आनंद लेगी। तो सबसे पहली बोली है प्रसादी की और शुरुआत है उसकी 21,000। प्रसादी की बोली 21,000 से शुरू है। एक जणा, दो जणा, तीन जणा, चार जणा, पांच जणा मिलके भी बोली ले सके। दो भाई, तीन भाई, चार भाई मिलकर भी बोली ले सके। 21,000, 31,000, ताली बजा के स्वागत, ताली बजा के स्वागत। 31,151 रुपए की राशि महाप्रसादी री बोली। और ये 41,151 आगे बढ़े सो पावे। 41,000, 51,000, 51,151 आगे बढ़े सो पावे। हाँ, 61,151 आगे बढ़े सो पावे। मुंडा एड़ को बाकी। 61 कठे, 61 की जगह। 61। अच्छा। 65। 65,000। रमेश जी जैन साहब, 65,000। 1,01,000। तालियां कमजोर है सज्जनों। 1,01,151 रुपए की राशि। थोड़ा रिबम कम कर दो। सरवण जी, सरवण जी, 1,01,000। हाँ साहब। महाप्रसादी री बोली सज्जनों। 1,11,000। महाप्रसादी। देवता के भोग लागने के बाद पूरी बस्ती भोजन करेगी और एक एक ग्रास में थाको नाम लियो जावेगो कि फलाण जी जिमाया सा, आज भगवान थाने घणा ही जिमावे। 1,11। 1,11,111। चार बायां भेळी वे के बोल दो। तोळा 2 तोळा को काम है। ई अब गई ल्योड़ी बेवे गळा में। कर दो आगे प्रसादी आ चूरमो। सुबह पूछी काई करियो के साथे तो चूरमो कर काढ़ियो मैं तो। हाँ, एक टेवटा को चूरमो। कर दो भाई, एक बार हिम्मत कर लो, बोली लेवण आळा ले ही, पण एक रा कह दो, 1,21। 1,21,151 रुपए की राशि। सरवण जी। पुरजोर तालियां बजाए सज्जनों। 1,21। यूं काई? मैं तो जो कड़ा वाटे चढ़ दो। बाणियावास, सरवण जी देवासी, बाणियावास। हाँ सेठ जी। 1,21,151। थोड़ा है। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। बायां करो, हिम्मत करो। बिल्कुल। ए प्रधान जी बावड़ी ठेठ तिलाणी जाई, बिलाड़ा जाई जी, ते थाकी बातां करी, राते मारे स्टाफ वाला ही बोली ले ली। 1,21, 31, 31। कालू जी प्रजापति। बिल्कुल, अबोट पार्टी साहब। बेंगलुरु। नमस्कार। आरी तरफ उठा भाई अबे। 1,31,000। सरवण जी, 1,41। क्या बात है। शेर ने ललकारा है। हाँ, हाँ। सामान कम पड़ जाए, सामान कम। बिल्कुल। 1,51, रामचंद्र जी डांगी। वाह, ताली, ताली। हाँ सेठ जी। 1,51,151। दोनों भेळा वेन कड़ाव छाड़ दो। अरे बोली लेवण आळा ले, थोड़ी धक्का स्टार्ट तो करो ही ना। 1,61। पुरजोर तालियां हो जाए सज्जनों। 51 जूना डांगी साहब। सावधान। 61, 61 तो कर दिया सर, 62 नहीं चलेगा। 71। तालियां कमजोर है। 1,71,000। लोग मुझे कालू भाई प्रजापति बोलते हैं। हाँ। कालू भाई, हिम्मत राखजो थे। बिल्कुल। देसी घी में। 1,71, सरवण जी डांगी साहब। 1,81, सरवण जी देवासी। 1,81,151। ए ऊंचा हाथ करिया, बोली लेवे, कोट फेरे। दोनूं हाथ ऊंचा करिया, मैं तो कड़ाव साड़ी। इतो होटो कोट फेरो, जम्मू कश्मीर में थोड़ी बैठा, दांतियाड़ो है तो। अठे लोग चीणा रुकाड़े तो ही उघाड़ा ऊभा। 171, माफ करना, 81, 71 जूना। 1,81,151 रुपए की राशि। भाया कर लो हिम्मत, एक बार कर लो, एक बार हिम्मत कर, हाथ ऊंचो कर दो, भगवान 191, मैं कहूं माजी सा अपने आप रुपया री व्यवस्था करी। हिम्मत तो करो। नहीं भाई, थारे कहणो हिम्मत करां, सुबह कामड़े ही गमाइन बेवां। नहीं, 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 एड़ी कोई बात नहीं। एक बार हिम्मत करन देखो आप। थे खाली बोली ले लो, पया मैं देऊं। अबे तो हिम्मत करो, थारे रिप्या री गारंटी लूं। रमेश जी देवासी कुशालपुरा वाले मेरी आवाज सुन रिया हो तो एक बार मंच पर आ जाओ। रमेश जी देवासी कुशालपुरा पिछली साल के आप महाप्रसादी के लाभार्थी हैं, एक बार मंच पर पधारे। 181। 1,81,151। एक बार। 71 वाला ध्यान दें। 1 लाख। बाई कुण बोली 91? बाई खड़ी है। 91,000 कालू जी प्रजापति, प्रजापति। 191। अबे भाई 2 लाख पूरा करिए। भाई थाने दया कोनी आवती, हाथ बीजे नी रजाया डाबली। बोले थारो टंटेर थू ही ले जा घरे। मैं तो अतरे दिन सेवा कर ली, अबे गुल बोतलां कम पड़गी। अबे डोकरा ने घरे ले जाओ, अर पंखियों बायरो। हाँ, बस बा माचा री बदाउण है, अर बे ऊपला माथा फंस्योड़ा। नलकियां घाल्योड़ी दोनूं नाक में। हाँ, टाबर ही कहे, "मम्मी, दादा खराटा ले रहा।" खराटा कोनी ले, दादो ब्याज बोरे। हाँ, छांदड़ी में होतो तो ब्याज बोरे। हाँ, जका कमाया जका पाछा नलकियां में लेवे। ऊपरूं राबड़ी कूड़े, दादो पिंचर वियोड़ो। हाँ, दादो खराटो कोनी ले, बे ब्याज ने भेळो करे। देख लो हिसाब। ई माई के दरबार में देर है, लेकिन अंधेर नहीं। 121, एक बार, दो बार, ढाई बार, 2.75 बार और पूरा तीन बार। तालियां बजाए सज्जनों, तालियां बजाए सज्जनों, तालियां बजाए सज्जनों। मैं मनवार क्यों करूं कि लागण आळो रुपयो तो लागी। यार सेटलमेंट ही करे जणा आदमी चौड़ा में कोनी करे, अंधारा में करिया करे कोई। मैं निवेदन कर रहा हूं, 1,21,000 री बोली रा लाभार्थी गांव लीलांबा, आगे पधारो, आपरो नाम मारे तक पुगतो कराओ, आपरो स्वागत वेला। बिल्कुल। श्री बगदाराम जी, लीलांबा गांव, आप तिरुपति में रहे, जोरदार तालियों स्वागत, जोरदार तालियों स्वागत। 17 फरवरी ने आ रियो तिरुपति। आपने 1,21,151 रुपए की लागत राशि से ये मैं निवेदन करूं, बोपो जी, आप आओ और ध्वजा रा लाभार्थी रो आपरे हाथों स्वागत कराओ। बिल्कुल। बिंजवाड़ियों पधारी आपणे बीच में मां कालका रा परम उपासक। लाओ साहब, साफो ले आओ। वांरी ध्वजा री बोली है, श्री हिंदू जी भोमिया जी रे ध्वजा री बोली, हिंदू जी भोमिया जी रे ध्वजा री बोली, सरकारी बोली 21,000, 21,000। सरकारी बोली 21,000। खायो पियो अंग लगेलो, दान दियोड़ो संग चलेलो, बाकी बोरियां भर दीजो, बकरियां भर दीजो, गियां पछे घर में जंग चलेलो। लोग डुकम डुकी ठोकीजेला आपस में, दादो म्हारो और कोई केला काको म्हारो। सिर्फ धन को संचय दान में ही लेणो है। 21,000 भोमिया जी रे ध्वजा री बोली। दो भाई भेळा हो जाओ, भेळा वेर बोली ले लो। दो भायां देराणी जेठाणी प्रेम है जणे भेळी बोल दो 31,000। हाँ साहब, बुलावे की देवे? 25,000। 25, 31,000 श्रीमान मोहन जी गांव कुशालपुरा, 51,000 श्रीमान रुगाराम जी कुशालपुरा, दोनों एक ही गांव रा। हाँ, 51,000। करो भाई हिम्मत। सुबह थाने तेरुंडा में छबड़ियां बांटूं, छबड़ियां। हाँ, तेरुंडा में, हाँ। लारे पिकअप भरियोड़ी लायो, म्हारी सोगन, छबड़ियां, कटोरदान, बिस्कुट। हाँ, पूड़ियां बटे जकी मशीनां, पूड़ियां काढे जका खेनां, जारां। हाँ, 51,000। डॉक्टर साहब। हाँ, तो बोल दो आप। हाँ, बताओ। हाँ, थे बोल दो, ओम जी। 51,000, 51,000। हाँ, तो भाई, दूजा में हाथ मत करो, बाने तो कीं केवण दो पछे। रिप्या बेने देणा पड़ी, थे यूं करो, कोई मांडा थोड़ी मांडणा भींतां माथे। ए देखे कोई मेहंदी रे हाथ कोरावे। हाव नाण हेणी बैठी जगह रे, अबार 61 चेप दे। 61 चेप, मैं कहूं भाई, 61,000 में लगभग तने 3 साल नरेगा में जॉब कार्ड लियोड़ी, यूं बेणो पड़ी, मारो ही नाम मांडो। हाँ। एने कहूं तो, ए खुद मुंडे बोली, एने कहो बाबूजी थोड़ा कीं उगाड़ा हो, चौड़ा हो। हाँ। एने कहो खुद मुंडे बोलो पछे। हाँ। 51,000 जूना। हाँ, बोली को आगे बढ़ा दिया है। 61,151। पुरजोर तालियां बजाए सज्जनों, तालियां बजाए सज्जनों। थारा 61 बोदा। हाँ। थारा 61 बोदा। 65,000। फोन लगाओ सर। हाँ, लगाओ भले 10 बार। हाँ। अठे पार्टियां दो अबोट बैठी है, फ्रेश, बिल्कुल। एकदम। अठे अबोट ये बात। हाँ, एकदम फ्रेश। अबार फ्लाइट उतरी है 7:15 बजे, इंडिगो। हाँ। 65,000। 65। अपारा, आपका चेक इन किया गया सामान बेल्ट नंबर 2 पर मिलेगा। हाँ। 65,151। 65,000 जूना। ओम जी, बोली को आगे बढ़ा दिया है। 81,151 रुपए की राशि, ध्वजा की बोली, 81। 81। 81,000। परम आदरणीय श्रीमान दलपत जी झूंपेलाव, बिल्कुल। ओ झूंपेलाव। हाँ सर। ऑनलाइन जुड़े लाइव बिल्कुल फ्रेश। 81। कितना? 81। 81 थारा है। 81। 81। हाँ। 1,01,000। तालियां बजाए सज्जनों, बहुत खूब, बहुत खूब। 1,01,151। कोई फ्लाइट में और बोझ घणो हो जाए, दोनों आपस में लगेज कीकर करो? आधो आधो रिपया आधो आधो कर लो अपन। बाबूजी तो देखे है कि किया किया देवे। 1,01,151 रुपए की राशि। अब करो हिम्मत, अब बोलो भाई, 1 लाख आगे हालो, अब हाथ ऊंचा करते ही नहीं। तीज रा हिंडा खायोड़ी आवण में। हैं? कोई नीमड़ा रो डाळो मन लागे हुळियोड़ो हो कठे। जय हो, जय हो। करो हिम्मत करो, चार बायां भेळी हो जाए। बालाजी वो मारा बालाजी, थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो वीर हनुमान। अरे पाल वाला बालाजी। अरे दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। गाओ, सभी गाओ। अरे दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया, सारी दुनिया, सारी दुनिया चले श्री राम के बिना, राम जी चले हनुमान के बिना, के बिना। ए जी रामायण में पढ़ ली थी, एक बात मन में समझ ली थी। अरे रावण मरे न श्री राम के बिना, लंका जले न हनुमान के बिना। अरे दुनिया, सारी दुनिया, सारी दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना, बिना। जय श्री राम, जय श्री राम। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, श्री सालासर दरबार की, बोलो जसोल दरबार की, बोलो श्री हिंदू जी भोमिया जी महाराज की, बोलो दांतीवाड़ा दरबार की। अपने बीच में श्री गंगाराम जी, भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष डांगियावास अपने बीच में पधारे, आपका स्वागत। श्री कालूराम जी प्रजापत बेंगलोर से, जगदीश जी प्रजापत बेंगलोर से और श्री भागूराम जी देवासी अपने बीच में पधारे, आप सबका बहुत बहुत स्वागत। आगे पधारिएगा भाई ओम जी बिश्नोई कुड़ी, RJ 39। बहुत बहुत आभार। बोलो श्री माजीसा मात की।